अउ छोटा बाबू आही ना, मम्मी के छोटा बाबू, हाँ। तेन कामा नहाही? वइसने मत कह, सही समझ। ये तो समझ ही समझा नहीं है ना। आवत, आवत, आवत। देख, मोरे, मोरे, मोरा के हो। तुमन कुछ भी बोल सकते। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, कइसे हो आप मन? उम्मीद करत हूँ कि आप सब बढ़िया, स्वस्थ, मस्त हो। आज हमन ह दूसरा तरीका से ब्लॉगिंग करत हन, मतलब मोबाइल ला यूं यूं वाले पकड़त हन हम। सीखत हन। विनोद भैया, मनोज भैया, सिखावत हूँ गा, एला सिखावत हूँ। और मोर पति देव के ट्रिक ला अपना। बेटी बर कुरियर वाले आए हे। देखो, एती आगे हूँ अब मैं। यूं यूं वाले स्टाइल से बनाबो आज हम लोग ब्लॉग। हेलो। तो बने आप। तो मोला धरे लाथे ना, पकड़े लाथे मतलब। देख, मोर से नहीं, ए तरफ से मोर डर नहीं है हुआ। ये दे जी, ये दे बस, ये दे, जैसे पकड़ना है। हेलो गाइस, हेलो, हेलो, ये दे, जैसे बस करे करो, कुछ करे की जरूरत नहीं। जय जोहार, राम राम, गुड मॉर्निंग। आज हमन ह बैक कैमरा से ब्लॉगिंग करत हन। देखो, आप मन ला हमर चौरा ल दिखात हव, बैठे बर बने हुए हे। देखो, ए तरफ बाइक वाइक रखे बर भी बन गे और चौरा भी बन गे बैठे बर। मस्त, अब बैठ सकत हन, है ना जी? चला, बैठ के दिखात हन कैसे लगही तेला। तो मैं बैठ गया हूँ चौरा में। और यहाँ पे सो भी सकत हन। दू तीन आदमी ऐसे लंबा लंबा सूत जाही। अगर ज्यादा हो जाही ना सगा ह, त ही कर सोआबो हमन, हमर घर में। एको दिन मुहिल मत सोआ दे। हाँ ना। मजाक करत हूँ संगवारी हो। तो संगवारी हो, ये देखो, मस्त चौरा बन गे हमर बाहर में, दुआरी में बैठे बर। अब कतना झन बैठ सकत जी एमा? 10-20 आदमी आराम से बैठ सकत। एक नंबर रील बनही ऐसे झाऊ झाऊ वाले। झाऊ। उनके बैक कैमरा क्वालिटी बहुत ही जबरदस्त है। और सेल्फी कैमरा से करबे ना तो लाइट मांगथे, दिन के लाइट में ही अच्छा बनथे। दिन के लिए ठीक। ये यूं करना सीख गया मऊआ। बाबू रोए ल धर लिस ना, बाबू। ओह, क्यों रो रही है बेटा? हाँ? चुप नहीं रो है। बाबू रो, अच्छी लड़की है बाबू ना। रो रो के हलाकान। हाँ, चले बच्चा। नहीं बेटा, नहीं रोते बच्चा। नहीं रोते। मामा, मैं बैठी थी और मैं और तुम लोग वीडियो बना रहे थे। और मैं तुम लोग को चिल्ला रही थी, वही पर ढूंढे। हाँ, तो चिल्ला रही थी तो हम लोग नहीं सुने बेटा। नहीं। इसीलिए तू रोने लग गई। तो तू बाहर क्यों नहीं आई? बाहर आके देखना चाहिए ना, मम्मी पापा बाहर में है क्या करके। कांटा गड़ गया। चप्पल पहन के जाना चाहिए ना। ये दे मना, ये दे, दे मना, ये दे। गड़े। ये दे दे। माँ के पैरों से कांटा निकालते हुए बेटा। नहीं गड़े। गड़े, दर्द है। हाँ, दर्द, दर्द है। नीचे उतर। अब नहीं बचाए बाबू, उठाए चल दी दादा ला। अउ एती बार देखो गोल्लर कैसे हुंकार करत। कांटा गड़िस त गड़िस, मोर पैर अब्बड़ सुंदर दिखे। ये दे, दे, ये दे। एकर मतलब तैं अपन पैर ला धोवस नहीं कभू। आज पहली बार धोवस का। धोई से दिखी। तो आँखी के कचरा ल निकाले बर डॉक्टर में जाथे। हाँ, तो मोर ज्यादा तकलीफ। अतकी बार तो घुसे ही, मोरो एक घाव घुसे रहिस। बात अतकी बड़ के नहीं, आँख जैसे सेंसिटिव चीज के लिए दतकी बड़ का, दतकी बड़ भी रही ना, अब कांटा निकवाले में डॉक्टर में जाबो का। अब वो दे गे रहिस तो 300-400 रुपया लगे रहिस। छेद छेद के निकाला। तो वैसने निकालथे जी कांटा। कांटा को वैसे ही निकाला जाता है, कांटा पिन से, फूंक लगा लगा। मोला बहुत दिन हो गए कांटा उंटा नहीं करे। तो गोबर के बिनल जाता है। नहीं। तो तुमन जाथो एकर मतलब। गोबर बिनत रहे ना, हमर सास बहू दोनों झन आज। गोबर बिने के दिन आगे संगवारी हो, का करबे, जरूरत के चीज हरे गोबर ह, बहुत जरूरी सामान हरे, जानत हो आप मन ह। जेकर घर छोटे बच्चा रहिथे या फिर पूजा पाठ करथे, हूम जग देथे ना, तो गोबर के बहुत ज्यादा जरूरत पड़थे। ज्यादा ऊपर हो गे रिश्ता। कांटा को हुदर हुदर के निकाला जाता है। हुदर हुदर के नहीं, गोप गोप। हुदर, कितना गलत शब्द है हुदर। छत्तीसगढ़ी शब्द। छत्तीसगढ़ी शब्द। छत्तीसगढ़ी शब्द एकदम मिठास। कमीना का है ना, बगरात भी सब जगह का है। पिन घलो बहुत है। ये तो आ गई, ये दवाई लेके आ गई। देखो, ये लेके, देखो ना, एकदम देखा जाती वही हम माखी चालत। रुक जा, कौन हीरोइन देखा जात? देख भैया, हीरोइन हीरोइन की वीडियो लेना ठीक नहीं। दवाई मत लगा। वाह, दवाई पहले क्यों लगा दी? तो बाबू लाए है ना, दवा लगा के, के दादा भेजे है। अरे ठीक और है, दादा तो थोड़े बताए। नहीं। हाँ, झूठ बोल रही है, झूठ बोल रही है। बताए। हाँ, झूठ बोल रही है। बताए है, बताए है। तो सुन ना, तू बताए नहीं तो फिर दवा कैसे लेके आई है? मिला बता। क्या बोल के दवा लेके आई है? आवाज दे रहा था। अच्छा। जानथे दवाई ला। तो तू उठा के ला ली तू? सही में? हाँ, दादा को नहीं बताई और? नहीं। अरे वाह। अरे वो नहीं निकाल सका है अभी के, चल डॉक्टर में लेके लगी होला। हैं? हाँ, दूसरा उधर लग। दे, मैं निकाल देता हूँ सीधा। हाँ, दे ना, मैं निकाल देता हूँ। मैं निकाल, मैं निकाल। हाँ? मैं निकाल। तो कौन निकालेगा? दादी। दादी निकाल लेगी। आधा घंटा से बोलत हँव हम, कांटा नहीं है, कांटा नहीं है, तो मानना नहीं है। और पूरा खोद डरिस, नहीं मिलिस ना। काला काला, काला काला दिखत रहिस। नो है जी, वो कांटा जब गड़े रहिथे ना, तो इसने लगथे वो। क्या? गोबर बिनने। गोबर बिनने। गोबर बिने के चक्कर में कांटा गड़। सुन ना बाबू, जैसे हमन एकदम छोटे छोटे रहन ना, बचपना रहे, तोर से थोड़ा बड़े रहन से, ते ना हमन जब गोबर बिने जान सहेली सहेली ना, तो गोबर, गाय ह गोबर नहीं करत रहे ना, तेनो ओदे हागत हागत बाबू पलट के देख। ओ मोरे ऐसे कहत रहे। ओ मोरे, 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 मैं देखे, हाँ, मैं देखे ऐसे का? गोबर ला कि? गाय ला, गोबर करे ना, गाय ह। ते देख, गोबर में मोर मोरे, मोरे, मोरे। मोरा के हो? तुमन कुछ भी बोलत हो यार, अरे तो वही तो। ये मोरे, मोरे के। तू जा खावे गोबर करत मैं कहा था। गोबर में मोर हक है, इसे हाँ, तो वही बोलना चाहिए ना, हक है। तो ये मोर गोबर है कि वो थोड़ी बनी। ये मोरे, मोरे। कुछ भी बोल देते हैं ना बाबा। नहीं तो इसने कहा है, ये मोरे, मोरे। ओ, मैं देखो ना, मैं देखो, मोर गोबर, मोर गोबर। दादी, दे, उसने कहा, मोर गोबर है, मोर गोबर है। ये तो निकाल दादी। मोर हक है। दादी। देखो, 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 बाबू कहाँ जाथे सोए बर। ये देखो, देखो, बाबू के सोए बर हमन नया पलंग बनाए हन। जब से चौरा बने हे, 2 दिन हो गए, फुल मजा लेत हे। इसमें सोना है, इसमें। सबो झन, हाँ, बाबू बस है नहीं। के असली सुख की ना तही चौरा मिलत। अब तो घर दुआर ले छोड़ दे, त्याग दे घर दुआर ले। सो गई बाबू। ये। चल झूला झूला बाबू, झूला झूला से। चल, बाबू को झूला झूला दे। छोटी बच्ची बन गई है क्या? हाँ, छोटी बच्ची हो तो हूँ। मेला ले जाना मोला गुपचुप खवाना, झूला झूला। कैसे कैसे गाथे मोला? क्या करेगी? ए, चढ़ जाती है एक बार में। हमन? हाँ। सोबो ना। तुम सोए के ना, एला खत्म करो भाई, सोना नहीं चाहिए इंसान मन ला। हाँ, तो बिना सोए कैसे काम बनी? नहीं तो रात के सोना चाहिए, दिन में नहीं सोना। दिन में नहीं सोना अभी। चैन की नींद सोना चाहिए कि ये सो गए। चैन की नींद ये सो गए। लेकिन रात को, दिन में नहीं। चैन की नींद में सोना चाहिए। अभी के लइका है, हाँ, दोपहर में सो जाथे, हाँ, अभी के लइका, चाहिए का? 35 साल के। मोर असन सोही तक। गजब बेइज्जती है। से कम हो कि? 35 साल की। मैं 45 हूँ। ते 45 साल की? 45 ज्यादा हो गए? 50 साल की। नहीं, 48 है। हाँ, तो दुएत कम है ना। हाँ, 48। तो 50 अराउंड फिगर में आ जाएगी क्या? तो 48 साल बता। तो 2 साल ज्यादा काबर बताहूँ? ए, तू क्या कर रही है? मैं सो रही हूँ। सो रही है? चलो भैया, हम मन सोबो। अरे, गर्मी तो हो गया है। गर्मी नहीं आया, गर्मी नहीं आया। आ गया है गर्मी। अभी नहीं है ना बेटा? हाँ, गर्मी आ गया है। तो छोड़ देते हैं। सोने के लिए ना ठंड लगता ना गर्मी। हमर घर के लुक बढ़ गए एकदम मस्त। होली के बाद ना, होली के बाद गर्मी आ चकाचक हो गया एकदम। मस्त, इतना बड़े बाबू यहाँ पे ना मस्त हम लोग पार्टी करेंगे। एक नंबर। ए, मेरे बाबू बर्थडे हो जी। अब नया बाबू आही ना, तेकर छट्ठी यही मनाबो। तो छट्ठी मनाए बर तो अतका जगह है, देखो यार। बराबर बस करवा दे, मना ले। दादी, कहाँ से का सुना तो सुन ले। ऐसे पूरा ऐसे ब्लाउज है ना, हाँ। उनमें पानी डालेंगे। हाँ। और अच्छे ना, हाँ। नीचे में और ऊपर में, हाँ। सभी जगह। हाँ। स्विमिंग पूल बनाएंगे। स्विमिंग पूल बनाएंगे। हाँ। बहुत सारा। फिर कौन कौन नहाएंगे? फिर कौन कौन नहाएंगे? चलो। मम्मी, हाँ। पापा, हाँ। दादी, हाँ। दादा, हाँ। बाबू। और छोटा बाबू वही ना, मम्मी के छोटा बाबू। हाँ। तेन कामा नहाही? उसने मत कर, सही समझ। ये तो समझ ही समझा नहीं है ना। आवत, आवत, आवत। कहाँ रे, कहाँ? अरे यार, कुछ भी, कुछ भी। कमेंट के झड़ी लग गई, देख, देख, कब आई, कब आई। कैसे? दादा के साथ प्रैंक। देखो, नया रूफ लाइट, पुराना वाले खराब हो गई से, चलो चेंज करो। ब्लू नहीं रहिसे, पिंक रहिसे। पिंक रहिसे, लेकिन वो थोड़ा डार्क पिंक रहिसे, लाइट पिंक। ब्लू रहिसे, ब्लू था। अंदर से आवाज आ। नहीं, ब्लू रहिसे, सही ब्लू रहिसे। और उनके पिंक रहिसे। तुम्हारा और उनके। अरे, ब्लू रहिसे, नहीं, नहीं। ये कभी दादा को सोने नहीं देती ना बाबू? नहीं, नहीं। दादा सो रहे थे तो उठा देती ना बाबू? ये बाबू आज वीडियो बनाए बर बइहा गे। वो देखो, इधर भी पिंक पिंक लाइट लगवाए हैं नया वाला, उसको दिखा रही हूँ ना बाबू। पूरा लाइट खराब हो गया था ना बाबू? हाँ। पूरा चेंज करा है। हाँ। देखो, हमन ना सीढ़ी में भी लाइट लगवाए हैं, और ये भी पहली से लगे रहिसे, लेकिन वो खराब होइस ना, तो कुछ अउ अजीब टाइप से, मतलब अच्छा टाइप से लगवाए हैं ना, अजीब टाइप से नहीं, अच्छा टाइप से लगवाए हैं। अब एखर सिस्टम ला मैं समझात हूँ। ये मन ना जैसे चढ़े बर जाही ना, कोई भी होय, ये देखो, लाइट एक एक करके जले, पहले पूरा एक साथ जल जाए, अब एक एक करके जले। हाँ, वो तरफ से आही तो वो तरफ से जलते हुए आही, इसे नीचे पूरा। और ये लाइट इसे है, ये बंद होही ना, तो भी एक एक करके बंद होही। जेन तरफ से मतलब जले रहिथे ना, एक एक करके, वही तरफ से एक एक करके बंद होथे। अगर वो तरफ से एक एक करके जलत आही ना, तो वो तरफ से एक एक करके बंद होही। देखो, ये देखो, एक एक करके पूरा बंद होते हुए जाही। तो ये सीढ़ी के लाइट आप मन ला कैसे लगिस? कमेंट करके बताहू। मैं तोला पूछत हूँ, कैसे लगिस? बहुत अच्छा। हमन अमेरिका में तक खोज डाले रहे लाइट, लेकिन ये दे दे, फिर चढ़ा दे। हमन ला। है ना जी? वो समय नहीं अवेलेबल होत रहिस यार, जिन समय हमन बनवाएन घर ला ना, बहुत खोजे मैं, नहीं मिले। आविष्कार नहीं हो रहिस होही ना। आविष्कार हो गए रहिस, लेकिन अवेलेबल नहीं होत रहिस। तो ये वाले लाइट हमन मोशन सेंसर लगवा दे रहे हैं, अब ये वाले लगवाएं तो मजा आथे। संगवारी हो, आज के ब्लॉग अइसने छोटे मोटे रहिस हे, घरेलू ब्लॉग। आप मन ला कैसे लगिस हे कमेंट करके बताहू। अगर अच्छा लगिस होही तो भर भर के लाइक और कमेंट, शेयर, सब्सक्राइब जरूर कर देहू। इंस्टा में फॉलो नहीं करे, फॉलो कर देहू। ब्लॉग विद रोशनी मोर आईडी हरे, और मम्मी के रुक्मणी देव 123 इंस्टाग्राम के आईडी हरे, वहाँ पे जाके आप मन देखो, अच्छा अच्छा रील देखे बर मिलही, छोटे मोटे मिनी ब्लॉग देखे बर मिलही। ठीक है संगवारी हो, मिलथन नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लिए बाय बाय, टेक केयर, जय जोहार, जय छत्तीसगढ़।